नौशरो फिरोज खान खबर शामिल कयूं पिया। मंसूर मलिक जी रिपोर्ट मुताबिक जहरीली चाय पीअण सबब हिक ई घर जा 8 भाती बेहोश, सिविल अस्पताल नौशरो फिरोज मुंतकिल। नौशरो फिरोज बरसा गोठ में जहरीली चाय पीअण सबब हिक ई घर जा 8 भाती, 3 सालनि जो जान ममन, 6 सालनि जो मुनवर अली, 14 महीननि जो मोहम्मद अमान, 2 सालनि जी किन्जा ऐं 1 साल जी मुनीज़ा, 3 सालनि जी रेहाना, 25 सालनि जी शहजादी, 45 सालनि जी रुखसाना बेहोश थी विया, जिनके गोठाणनि सिविल अस्पताल पहुंचायो, जिते डॉक्टरनि वाश करे वरी जिदोजहद खां पोइ जिंदगी बचाए वरती। वारसनि मूजिब जंहिं किटलीअ में चांहि काढ़ी वई, उन में पहिरियां ई किरड़ी मौजूद हुई, जंहिं सबब चांहि ज़हरीली थी वई ऐं चांहि पीअण जे करे सभई घर भाती बेहोश थी विया।